बाळको सरस मजानुं फूल बनावी दो। बाळको आजे चकली उडेनी रमत रमवानी छे। चालो चकली उडे, पोपट उडे, मोर उडे, कबूतर उडे, भैंस उडे, चकली उडे, कबूतर उडे, ढेल उडे, टिटोड़ी उडे, गाय उडे, चकली उडे, कोयल उडे, होलो उडे, ढेल उडे, बकरी उडे, चकली उडे, होलो उडे, टिटोड़ी उडे, कूतरू उडे, चकली उडे, काबर उडे, मोर उडे, टिटोड़ी उडे, कर्मदीप उडे, चकली उडे, कागड़ो उडे, पोपट उडे, कबूतर उडे, बिलाड़ी उडे। केम बाळको मजा आवी ने? सरस मजानो क्लेप करी दो।